चित्तधर हृदयया थाय्‌भु बाखं पुचः सफुतिइ च्वंगु दक्वसिबय् न्हापांगु बाखं दु। बाखंया नां खः द्यःपाला। बाखं थथे न्ह्याइ। किरण कुमारीया घः दिके मलाःनि झ्याःफलय्‌सं फ्यतुनाच्वंम्ह नित्यनारायणं तमं स्वयाः धाल, "ए, छ थन छेँय् च्वने मते, पिहां हुँ।" किरण कुमारीं थारा न्हुयाः घःफलय् दिकल। "छाय्?" नित्यनारायणं वा न्हिल। "अझ छाय् तिनि का, मखु ला बेस्या?" किरण कुमारी आतां च्वन। वं थपाय्‌चं छकलं भाःत तं चाःगुया कारण छुं लुइके मफुत। उकिं हानं भाःतयात स्वयाः न्हापा थें धाल, "क, जिं छु याना धकाः?" नित्यनारायणं वातक दनाः तुति बस्वात। "हानं छु यायेमानि मेगु? उखुन्हु हे जिं न्यना मिजं छम्ह नाप गबाय्‌त खँ ल्हानाच्वन धाःगु। तर जिं करक्यागु खँ धकाः वास्ता मयाना। थौं ला?" किरण कुमारीं थौंया थ्व तं स्वस्वं उखुन्हुनिसें भाःतया पह पाना वनाच्वंगु कारण सीकल। अले भचा न्ह्यचिलाः भाःतया शंका समाधान यायेत स्वत। "व धाःम्हं मखुगु धाःगु नं मखु, छिं नं मखुगु खंगु मखु। उखुन्हु नं आः नं जिमिथाय् चुकय् च्वंम्ह बुद्धि दाजु छकः न्वतुयाच्वनागु खः। व थौंकन्हय् उखे गल्लिइ च्वं वये धाल, त्वाःबाःया जःलाखःला। छकः नं तुइवं थुलि तं मयय्‌कादी माःगु मखु। बरु व धाःम्ह मनुखं अथे धकाः मस्यू जुइ।" अःखः नित्यनारायण मि जुल। "छाय् मस्यू? छं थः छेँनिसें मखु ला व?" किरण कुमारीं नं थःगु खँय् बः काल। "का, म्वाःगु संखिनादी मते, मिस्तय्‌गु धर्म जिं नं स्यू। पिर पिने तक ह्वानाच्वनाः नं गय् म्हमस्यूगु जितः?" थ्व खँ छ्वःमि घ्यः लुइ थें जुल। नित्यनारायणं काचाक्क कलाःम्हेसे कक्कु ज्वनाः धाल, "सिल, थौं बांलाक सिल बेस्या, का हुँ।" अले किरण कुमारीं क्वछुनाः चिचीकं धाल, "छु सनादियागु ल्याः व, कर्पिन्सं छु धाइ?" नित्यनारायण झन तसकं हाल, "न्ह्यागु थदा, आः थुलि अप्वः मेगु धायेगु हे छु दनि? मय्‌ल धासेंलि हुँ रे।" किरण कुमारी इतिमिति कनाः बँय् भ्वसू वन। अले वं तिजक फ्यतुनाः झसुकाः छकः तल। ल्हाः बिन्ति यानाः धाल, "मांबौपिन्सं छितः लःल्हाना हये धुंकल, जि गन वने?" नित्यनारायणं "यथाय् हुँ, जितः वास्ता मरु" धकाः लाकमं ध्वात। किरण कुमारीं हिकुहिकु लन, "यःगु यानादिसँ, जि गनं वनीम्ह मखु, वने हे माःसा छिगु ल्हातं।" नित्यनारायणं "छु धया?" धकाः सप्वः ज्वनाः स्वानय् क्वफाय् जक त्यन। नित्यनारायणया केहेँ हतपत वयाः "छु सनागु ल्याः दाइ?" धकाः पनाबिल। "चान्हि थ्व हे कचकच, प्यन्हु मपाः पिहां हुँ धकाः दाइगु, गुलि बिन्ति भाव याइ, गुलि पाः फय्‌की, गुलि पुलांगु प्रेमया खँ लुमंका बी, फुक्क सितिं फुक्क अःखः। अन बिन्ति भावया अर्थ खाखुं खापा छुइगु, पाः फय्‌केगुया अर्थ नवाःखि त्वपुइगु व पुलांगु खँ कनीगुया अर्थ मिखाय् धुलं छ्वाकेगु। केवल ध्याकुंचाय् च्वनाः सुक सुक ख्वयेगु सिबाय् झी किरण कुमारी मेगु ज्या छुं दुगु मखु।" अथे नं निन्हु प्यन्हु ला माजु केहेँ भतिपिं निम्हं वइपति। न्ह्याथे यानाः नं वयात त्वपुयातल, अपाय्‌चं कसाः याके मब्यू। तर लिपा आपाःसिनं खँ न्यंका हःबलय् अमि नं शंका जुल। उकिं वइगु व सरल स्वभाव व सहनशीलताय् नं अनेक अर्थ खन। मखंसा छाय् थपाय्‌चं सास्ती सह यानाच्वनी धइगु तर्कं नं पिहां वल। अले त्वपुया तयेगु पलेसा छ्वनाबीगु जुसेंलि गबलें हि मबी, गबलें लाच्व तू, वयात मधाःगु दिं हे मन्त। आः ला वयात माजुम्ह नं जा नं मथुइकल। भचा नकें मनकें नं यात। उकिं व अन लें लें पुल, तर छु याये, वनाः गन वनी? पितिनीगु भयं थःछेँय् वने नं छाःगु मखु। अथे नं मांम्हं भुइँभाँय् खँ सीकाः अन वयाः वइके गुलि खँ चाःहिकाः न्यं, वं छुं मकं। कनं गय् कनी, थ्व खँ सीवं तताजुपिन्सं गय् च्वंक हेला याइ, उकिं वं कुंमि सह यायेगु हे भिं खनाच्वन। छन्हु बहनी किरण कुमारी याकःचा केहेँ भति क्वथाय् च्वनाः थःगु अवस्थाया बिचाः यानाच्वन। आः छु याये? क्वथाय्‌त दुतकाःगु हे मखु, हरे, गुलि यःथि तयातःम्ह याकः म्ह्याय्, गपाय्‌चं तसकं पय्‌नं बियाहःगु। थन वयाः नं उखुन्हु तक ला माजु केहेँ भति धकाः मस्यू, मां व केहेँ थें हे न्ह्यागुं खँ ब्याकाच्वन, तर थपाय्‌चं याकनं अमिगु पह छाय् पाना वंगु? वं बिचाः याये मफुत। गबलें व बुद्धि दाजु छाय् थन च्वं वल, च्वं ला वल का, जितः छाय् नतुइ माःगु धकाः व खनाः तं मयय्‌की। गबलें उगु इलय् छाय् लः काः वने माःगु धकाः थःगु स्वभावया निन्दा याइ। पलख लिपा वं थःगु भाग्ययात दोष बियाः झसुकाः छकः तल। अज्याःथाय् केहेँ भतिम्ह दुहां वल। तताजु खनेवं ख्वाः खिउँक तयाः का, स्वये मज्यू क्वरुं कयाच्वंगु, आम हे पहलं का, आम गति जू धकाः छ्यं हाकु तिनाः पिहां वन। अले हानं वं बिचाः यात, ओहो, गज्याःगु संसार थ्व। जिगु नुगःया घाः सुनां जक सीगु? सकलें थःथःगु बिचाः हे खः खनीपिं। मेपिन्सं ला मसिल का। छखा छेँय् च्वनाः चान्हि ह्वनाच्वनापिन्सं नापं गय् मस्यूगु? सिनं गनं सी, गय् खः अय् सीकेगुलिइ सुनां कुतः यानाः स्वत धकाः? न्ह्यःने वःगु स्वत, व हे खँय् विश्वास यानाः स्वत। वं बिचाः याये मफुत। अले वं हानं झसुकाः तल। आः छु यायेगु? अले जिं पिहां वनेगु ला? गन वनेगु? थःछेँय् वंसा तताजुपिनि हसः फये माली, मेथाय् गन? अले सीगु ला? व नं तच्वःगु पाप धाइ। हानं छकः सीत्यःगु मत थी थें वइ बिचाः ल्याहां वल। तइ धाः, तइ धाः, बुद्धि दाजुथाय् वन ला? अबलय् वं वइ भाःतया लाललुल धाःगु सः ताल, वइ मन पिन्हुल। अले वं पुलांगु प्रेम बः काः वन। स्व स्व, अय्लाः धयागु हे सवाः गय् च्वं धाइम्हय्स्यां थौं थ्वँ काय्का वःगु। वं पी मफुत। हानं झसुकाः छकः तयाः थ्वँ स्वयाः धाल, हरे, छु जक स्वये माली तिनि थें थ्व संसारय्। अज्याःथाय् नित्यनारायण धेधे चुइकाः दुहां वल। वं थ्व खँ फुक्कं ताल। अले वइकथं ह्याउँक मिखा कनाः, हुँ रे सा, सुनां स्वयाच्वँ धाल छन्त धकाः कक्कु ज्वनाः क्वथां पिने बस्वाये हल। लाकमं निथं नं च्वात। तर मां व केहेँपिन्सं अन स्वः वःगु हे मखु। तले हे च्वनाः म्हुतु गय् च्वंगु व धकाः झन छ्वःमि घ्यः लुनाच्वन। अले छु मानि, अनं नं कक्कु ज्वनाः स्वानय् कुर्का छ्वत। न्हू न्हू द्यांलानाच्वंगुलिं नं थौंया थ्व तच्वःगु सास्ती वं सह याये मफुत। अनसं मूर्छा जुयाः ग्वतुल। अले भाःतम्ह युद्धय् त्याःम्ह सेनापतिं अय्लाःया सुरय् फुर्तिसाथ थः क्वथाय् वनाः लाकमं न्ह्यानाः हे ग्वारातुल। किरण कुमारया गबलय् ति थ्व अवस्था वं छुं मस्यू। कन्हय् खुन्हु सुथय् द्यः दन्न तुइकाः नित्यनारायणया न्ह्यलं चाल। म्हिगःया रंगं भतिभति इकुसे च्वनाच्वन तिनि, गुगुं खँ लुमं, गुगुं खँ ल्वःमं। व लुमंगु मध्ये पासापिं नाप होटलय् वनाः नं नं झी त्वालय् उखे गल्लिइ न्हू च्वंवःम्हय्सित न्ह्याथे यानाः नं त्वालं थाना छ्वयेमाल। अवश्य वं झी त्वाःया म्ह्याय्मचा व भौमचा तातुना वःगु जुइ धकाः धयागु लुमं। उखे छम्ह पासां खः खः धकाः सही तयाः छम्ह मेम्ह पासायात व मनू नाप त्वःमालाः ल्वाः हुँ धाःगु नं लुमं। हाकनं अन होटलया म्यानेजरं मसीक छम्ह नोकरयात छतक दां ज्याला बियाः अय्लाः कुछि काय्के छ्वःगु नं लुमं। तर व अय्लाः गुलि त्वनाः छेँय् वयाः छु छु जुल, व वया बांलाक लुममं। उकिं व दनाः तले थाहां वन, पेटय् थ्यनाः नं कलाः मखं। अले वं आश्चर्य चायाः धाल, ए नानी, छाय् छं भ्वं पुइमाः व? गन वन व वेश्या? केहेँम्हय्सियां ख्वाः गरखेस तयाः धाल, मस्यू दाइ, तोप तये धुंकाः तक ला छेरिइ हे भ्वसुनाच्वन, लिपा जि न्ह्यः वल, आः कुन्छि स्वयां मदु। अले वया छगू निगू खँ अप्वः लुमना वल। छु जक स्वये माली तिनि थें धाःगु तमं कलाःयात दायाः स्वानय् कुर्कागु नं लुमना वल। हानं दच्छि दते न्हापा थः उसाँय् मरुबलय् नयेत्वने मधासे चायां न्हि यानाः बिचाः याःगु नं लुमना वल। उकिं वया मनय् भचा पूर्वसन्देह बुयावल। धात्थें वं जिगु अपुरय् पाप याःगु खइ ला? तर तुरुन्त हे व लँय् दनाः खँ ल्हानाच्वंगु लुमना वल। अले हानं वया मूतं पिहां वल। छाय् मेपिं छ्वयाः दाय्काः ल्वाकाच्वनीगु? जि हे वनाः थथें दुगः त्वःतलाः पितिना छ्वये व चण्डालयात। व फर्क्क फय्लाः धर्र स्वानं क्वहां वल। छेरिइ चाकः मकलं स्वल, गनं मखं। पिहां वनाः स्वत, पिखालखुइ नं मदु। अले तमं गन मिखां खं। वइथाय् वन जुइ। थौं थपिं निम्हय्सिगु जात्रा मन्याकुसें गन त्वःते धकाः मतिइ तयाः व हे गल्ली स्वयाः फाता फाता वन। गल्लिइ थ्यन, वया पलाः भचा चिपलाः जुल। भाग्यं फल्चाय् सुं मुनाच्वंगु मदुनि, क्वखाचां स्वार्क दुहां वन। तर दुने ननी वं बुद्धिवीर सिंह च्वंगु छेँ थ्व हे धकाः मस्यू। सुइकें न्यने छाःगु नं मखु। पलख झ्वातां दनाः स्वत, कुनय् लाक्क च्वंगु मातं क्वथाय् न्हूगु झ्याः कपाः खनाः व हे ला धइगु संकां व झ्याः क्वय् वन। वं अन कलाःम्हय्सिया सः थें ताल। अले वया तं पिहां वल। थन हे का वेश्या, थ्वयात थौं। हानं वं बांलाक हे ताल। छु याये अले जिं? चां पिहां हुँ धकाः दाइगु, न्हि पिहां हुँ धकाः दाइगु, गन वनेगु जि? अले वं तमं ल्हाः म्हूचिनाः पलाः छपलाः चित, तर कलाःयागु सः खः हे खः धकाः धाये मफयाः हानं पलाः लिचिल। हानं मेम्हय्सिगु सः ताल। मेगु छु याये, सह यानाच्वनेगु का किरण। थ्व खँ किरण कुमारया अन हे दुगु वं बांलाक सिल। हानं वं ताल, गुलि सह याःगु बुद्धि दाजु। दाये फक्व दायाः नं मगानाः स्वानय् कुर्का हःगु। बाचा तक ला गबय्त मस्यू, भाःपे मफु। भाःपे फय्काः दन धकाः स्वयां सने हे मफु। अथें गबय्त ग्वतुं तुलाच्वंच्वं द्यः तुइल। लिपा ति जक दनाः स्वयां ला गा छपुं हिया ही। न्हासि वल ला मस्यू, अले जि थन वया। अले वया ख्वालय् भचा दयाया भाव ब्वात। अबलय् हे वं हानं ताल, ओहो, छाय् ला किरण अपाय्चं दाःगु? जिं ला न्यना छिमि निम्ह साप मिलय् जू धाःगु। वया हानं तं पिहां वल। जिमि मिलय् जू मजूया छु वास्ता थ्वयात? न्हइ जिं। अले व लुखाय् थीक वनाः हानं ताल, मेगु छु जुइ, उखुन्हु छ नापं लँय् खँ ल्हानाच्वन धकाः। हां, स्व स्व ख्वालय् घाः नं, गपाय्चं अन्याय थ्व। त्वाःबाःया दाजुकेहेँ छकः खँ ल्हात धकाः छिमि पार्टीया सुं तताकेहेँपिं मदु ला अले? वया अमि नाप छुं खँ ल्हाये म्वाः ला? दजु छाय् मदु, जिमि केहेँ भति हे दु नि। अय्सा ला वं नं सीमाःगु खः। दाजुकेहेँया मनय् गज्याःगु भाव जुइ, गज्याःगु संसार थ्व। संसारय् केवल मिसा मिजं धइगु अज्याःगु सम्बन्ध तयेत जक ला? मां काय्, बौ म्ह्याय्, दाजुकेहेँ, तताकेहेँ, थ्व फुक्क छु शब्द जक ला? धिक्कार थज्याःगु कुविचारयात। म्वाः ला किरण, न्ह्यागुसां छ तःधं छेँय् म्ह्याय्मचा कः कुवलया त्वाः यानाः छ्वये मज्यू। न्ह्याथे यानाः नं सह यानाच्वँ हुँ। थ्व खँ न्यनाः नित्यनारायणया बिचाः थौंकन्हय् नोटया भाः थें थाहां क्वहां जुयाच्वन। गबलें व किरण कुमारया स्नेहपूर्ण सहनशीलताया गुँ च्वका गःवनी, गबलें अविश्वासया व हे खिउँगु तुंथिइ कुतुं वनी। थातं च्वंगु मखु। अबलय् हे हानं वं धाल, गथे यानाः सह याये बुद्धि दाजु, जिगु शरीरय् ला आः सह यायेगु शक्ति हे मन्त। अथेसा छं उलिमछि रामायण महाभारत न्यनातःगु ला सितिं वन का। सःयात मखु ला सीतादेवीं अग्नि परीक्षा बी धुंकाः नं मगानाः वनय् थ्यंक वाकाः नं राम राम जप यानाः जीवन हनाच्वन। हानं शकुन्तलां गुलि सह याःगु। प्वाथय् दुम्हय्सित कलाः हे मखु धकाः भाःतं पितिना छ्वय्क नं व हे भाःत नुगलय् तयाः दं दं च्वनाच्वन। हानं अबलय् छकः जिमिथाय् भिक्षुपिनिगु बाखं न्यं वः नि छं। ल्वःमन ला उदयन जुजुया बाखं? जुजुं अत्यन्त तं वय्काः बाणं कय्काः स्यायेत्यन नं महारानी श्यामावतीं सह यानाच्वन। अथे हे किरण, छं नं आः निन्हु सह यानाच्वँ हुँ, लिपा। वने मखु बुद्धि दाजु, आः वने धायेवं ला जितः स्याये स्याइ व पापिं, जि ला वने मखु। नित्यनारायणं ल्हाः ब्वय्ब्वय् स्यनाः झसुकाः छकः तल। हानं वं बुद्धिवीर सिंहया क्वातुगु सः ताल। जिके धात्थेंयागु दाजुया हृदय दःसा, थ्व हृदयय् धात्थेंयागु शुद्ध स्नेह दःसा, थनिंनिसें छंगु संगु छपु नं भेगुइ मखु। व हे स्नेहं रक्षा याइ हुँ किरण, ग्याये म्वाः। अले झी नित्यनारायण अन च्वनाच्वनागु ल्वःमन। वं स्वये व गुगुं देबलय् द्यःया न्ह्यःने ल्हाः बिन्ति यानाच्वनागु थें ताल। व नं द्यः किरण कुमारी, द्यःपालाया थासय् बुद्धि दाजु, गुम्हय्सित वं यानं जक खंगु सिवाय् बांलाक म्ह हे मस्यूनि। बाखं क्वचाल।